ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ, ਅੱਜ ਸੁਣਦੇ ਹਾਂ ਕੇਐਲ ਗਰਗ ਦੀ ਲਿਖੀ ਕਹਾਣੀ ਸ਼ਹੀਦ। ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਬੜੇ ਹੀ ਅਜੀਬ ਅਜੀਬ ਸਵਾਲ ਪੁੱਛਣ ਲੱਗ ਪਿਆ ਹੈ। ਬੁਝਾਰਤਾਂ ਵਰਗੇ, ਫੁੱਲ ਚੜੀਆਂ ਵਰਗੇ, ਆਤਿਸ਼ਬਾਜ਼ੀਆਂ, ਪਟਾਕਿਆਂ ਅਤੇ ਬਰਸ਼ਿਆਂ ਵਰਗੇ ਸਵਾਲ। ਕਈ ਕਈ ਸਵਾਲ ਤਾਂ ਮੇਰੇ ਅੰਦਰਲੇ ਘੁੱਪ ਹਨੇਰੇ ਵਿੱਚ ਮਸ਼ਾਲ ਵਾਂਗ ਜਗਣ ਲੱਗਦੇ ਨੇ ਅਤੇ ਕਈ ਜੁਗਨੂਆਂ ਵਾਂਗ ਝੱਪ ਝੱਪ ਕਰਕੇ ਜਗਣ ਬੁਝਣ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਨੇ। ਕਿਸੇ ਕਿਸੇ ਸਵਾਲ ਕਰਨ ਵੇਲੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਮੋਢਿਆਂ ਉੱਤੇ ਬੈਠਾ ਪ੍ਰਤੀਤ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਭਾਰ ਹੇਠਾਂ ਮੇਰਾ ਵਡੱਪਣ ਛੂਈ ਮੂਈ ਹੋਣ ਲੱਗਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਦਿਨ ਦੇਸ਼ ਭਗਤ ਇਨਕਲਾਬੀਆਂ ਦੀਆਂ ਜੀਵਨੀਆਂ ਦੀ ਕਿਤਾਬ ਪੜ੍ਹਦਾ ਪੜ੍ਹਦਾ ਪੁੱਛਣ ਲੱਗਾ, ਡੈਡੀ ਸ਼ਹੀਦ ਕੌਣ ਹੁੰਦੇ ਨੇ? ਸ਼ਾਇਦ ਉਹਨੇ ਫਾਂਸੀ ਉੱਤੇ ਝੁਲਦੇ ਗੋਲੀਆਂ ਨਾਲ ਭੁੰਨੇ ਅਤੇ ਤੇਜ਼ ਧਾਰ ਹਥਿਆਰਾਂ ਨਾਲ ਜ਼ਬਾਹ ਕੀਤੇ ਕੁਝ ਬੰਦਿਆਂ ਦੀਆਂ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇਖ ਲਈਆਂ ਹੋਣ ਅਤੇ ਸਹਿਜ ਭਾਈ ਇੱਕ ਮੋਏ ਹੋਏ ਬੰਦੇ ਦਾ ਅਕਸ ਉਹਦੇ ਜ਼ਿਹਨ ਵਿੱਚ ਆ ਖਲੋਤਾ ਹੋਵੇ, ਜਿਹਨੂੰ ਸ਼ਹੀਦ ਦਾ ਦਰਜਾ ਮਿਲ ਗਿਆ ਹੋਵੇ। ਪਲ ਦੀ ਪਲ ਮੈਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਔੜਦਾ, ਮੈਂ ਹੈਰਾਨੀ ਨਾਲ ਉਹਦੇ ਚਿਹਰੇ ਵੱਲ ਦੇਖਣ ਲੱਗਦਾ ਹਾਂ। ਮੈਨੂੰ ਜਾਪਦਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਇਹ ਸਵਾਲ ਮੇਰੇ ਗਿਆਨ ਲਈ ਇੱਕ ਵੰਗਾਰ ਵਾਂਗ ਆਇਆ ਹੋਵੇ ਅਤੇ ਮੇਰਾ ਗਿਆਨ ਵੱਡੀ ਨਹਿਰ ਦੇ ਝਾਲ ਵਿੱਚ ਫਸੀ ਲਾਸ਼ ਵਾਂਗ ਗੇੜੇ ਕੱਢਣ ਲੱਗ ਪਿਆ ਹੋਵੇ। ਮੈਂ ਸੰਭਲਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰਦੇ ਹੋਏ ਦੱਸਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਕੁਝ ਲੋਕ ਆਪਣੇ ਲਈ ਨਹੀਂ ਸਗੋਂ ਦੂਜਿਆਂ ਲਈ ਜਿਉਂਦੇ ਮਰਦੇ ਨੇ, ਕੌਮਨ ਕਾਜ਼ ਲਈ ਲੜਦੇ ਨੇ, ਫਾਂਸੀਆਂ ਚੜ੍ਹਦੇ ਨੇ। ਕੌਮਨ ਕਾਜ਼? ਮੁੰਡੇ ਨੂੰ ਸ਼ਾਇਦ ਇਹ ਸ਼ਬਦ ਸਮਝ ਨਹੀਂ ਪਏ ਸਨ। ਸਾਂਝੇ ਕਾਰਜਾਂ ਲਈ ਮਰਨਾ, ਨਿਤਾਣਿਆਂ ਅਤੇ ਨਿਥਾਵਿਆਂ ਲਈ ਮਰਨ ਵਾਲੇ ਸ਼ਹੀਦ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਫਾਂਸੀ ਦੇ ਰੱਸੇ ਚੁੰਮਣ ਵਾਲੇ ਮਰਜੀਵੜੇ ਸ਼ਹੀਦ ਹੁੰਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਬੇਟੇ। ਰੰਗਾ ਬਿੱਲਾ ਵੀ ਫਾਂਸੀ ਚੜ੍ਹੇ ਸੀ, ਨੱਥੂ ਰਾਮ ਗੋਡਸੇ ਵੀ ਫਾਂਸੀ ਚੜ੍ਹਿਆ ਸੀ, ਜ਼ੁਲਫਕਾਰ ਅਲੀ ਭੁੱਟੋ ਵੀ, ਉਹ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਸੀਗੇ? ਮੁੰਡਾ ਅੱਗੋਂ ਸਵਾਲ ਕਰ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਉੱਤੇ ਦੂਸਰਿਆਂ ਨੂੰ ਕਤਲ ਕਰਨ ਦਾ ਮੁਕੱਦਮਾ ਚੱਲਿਆ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਕੁਝ ਬੇਦੋਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਮਾਰਿਆ ਜਾਂ ਮਰਵਾਇਆ ਸੀ, ਉਹ ਸ਼ਹੀਦ? ਮੈਂ ਸਿੱਧਾ ਜਵਾਬ ਟਾਲ ਜਾਂਦਾ। ਲੜਾਈਆਂ ਵਿੱਚ ਕਮਾਂਡਰ ਵੀ ਤਾਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਬੇਦੋਸ਼ੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮਰਵਾਉਂਦੇ ਨੇ ਡੈਡੀ, ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਅਤੇ ਫੌਜੀਆਂ ਦੀ ਕਿਹੜੀ ਦੁਸ਼ਮਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਆਪਸ ਵਿੱਚ? ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਕਦੀ ਵੇਖਿਆ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਕਮਾਂਡਰਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਕੋਈ ਫਾਂਸੀ ਨਹੀਂ ਚਾੜਦਾ, ਸਗੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੋਨੇ ਚਾਂਦੀ ਦੇ ਤਗਮੇ ਦਿੱਤੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਮੁੰਡਾ ਬਹੁਤ ਗੰਭੀਰ ਸੀ। ਉਹ ਬਹਾਦਰ ਹੁੰਦੇ ਨੇ ਮੇਰੇ ਬੇਟੇ, ਇੱਕ ਦੇਸ਼ ਦੇ ਬਹਾਦਰ। ਇੱਕ ਦੇਸ਼ ਦੇ ਬਹਾਦਰ ਦੂਜੇ ਲਈ ਕਾਫਰ ਹੈ ਨਾ ਡੈਡੀ? ਮੁੰਡਾ ਸਥਿਤੀ ਵਿਚਲੇ ਵਿਅੰਗ ਨੂੰ ਕਿੱਡੇ ਸੌਖੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅਤੇ ਕਿੰਨੇ ਸਹਿਜ ਰੂਪ ਵਿੱਚ ਆਖ ਗਿਆ ਸੀ, ਪਰ ਉਹਦੀ ਤਸੱਲੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋ ਰਹੀ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਸਾਹਮਣੇ ਪਾਣੀ ਪਾਣੀ ਹੋਣ ਲੱਗਦਾ ਹਾਂ। ਬਹਾਦਰ ਤੇ ਕਾਫਿਰ ਸ਼ਬਦਾਂ ਤੋਂ ਕਈ ਘਟਨਾਵਾਂ ਮੇਰੇ ਚੇਤੇ ਵਿੱਚ ਖੁੰਭਾਂ ਵਾਂਗ ਖਲੋ ਜਾਂਦੀਆਂ ਹਨ। ਅਸੀਂ ਗੁਆਂਢੀ ਦੇਸ਼ ਨਾਲ ਦੋ ਲੜਾਈਆਂ ਲੜੀਆਂ, ਭਾਵੇਂ ਇੱਧਰਲੇ ਅਤੇ ਉੱਧਰਲੇ ਆਵਾਮ ਦੇ ਦਿਲਾਂ ਵਿੱਚ ਇੱਕ ਦੂਜੇ ਲਈ ਭੋਰਾ ਭਰ ਵੀ ਜ਼ਹਿਰ ਨਹੀਂ ਸੀ। ਹਮਲਾ ਕਿਹਨੇ ਕਿਹਦੇ ਉੱਤੇ ਕੀਤਾ, ਦੋਵੇਂ ਦੇਸ਼ਾਂ ਦੀਆਂ ਸਰਕਾਰਾਂ ਅਤੇ ਅਖ਼ਬਾਰਾਂ ਨੇ ਕਈ ਕੁਝ ਸੱਚ ਝੂਠ ਬੋਲਿਆ ਸੀ। ਇੱਕ ਦੇਸ਼ ਦੀਆਂ ਫੌਜਾਂ ਲਾਹੌਰ ਤੱਕ ਪਹੁੰਚਦੀਆਂ ਸਨ ਅਤੇ ਦੂਜੇ ਦੇਸ਼ ਦੀਆਂ ਦਿੱਲੀ ਤੱਕ ਅੱਪੜਨ ਦੀਆਂ ਟਾਰਾਂ ਮਾਰ ਰਹੀਆਂ ਸਨ। ਦੋਹਾਂ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਫੌਜੀ ਬਹਾਦਰ ਸਨ ਜੋ ਆਪਣੀ ਮਿੱਟੀ ਦੀ ਰੱਖਿਆ ਲਈ ਜੀ ਜਾਨ ਨਾਲ ਲੜੇ। ਇੱਕ ਦੇਸ਼ ਦਾ ਰੇਡੀਓ ਐਲਾਨ ਕਰਦਾ ਸੀ, ਦੇਸ਼ ਦੇ ਬਹਾਦਰ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੇ ਦੇਸ਼ ਦੀ ਮਿੱਟੀ ਦੀ ਲਾਜ ਰੱਖੀ, ਮਾਂ ਦੇ ਦੁੱਧ ਦੀ ਕੀਮਤ ਚੁਕਾਈ, ਕਾਫਰਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਇੰਚ ਵੀ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਵਧਣ ਦਿੱਤਾ। ਉਦੋਂ ਹੀ ਦੂਸਰੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਰੇਡੀਓ ਸਮਾਚਾਰ ਦਿੰਦਾ ਸੀ ਕਿ ਔਕੜਾਂ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਸਾਡੇ ਬਹਾਦਰ ਜੰਗਜੂ ਅੱਗੇ ਹੀ ਅੱਗੇ ਵੱਧਦੇ ਗਏ। ਇੱਕ ਇੱਕ ਬਹਾਦਰ ਲੱਖ ਲੱਖ ਕਾਫਰ ਉੱਤੇ ਭਾਰੂ ਸੀ। ਦੇਸ਼ ਦੀ ਆਬਰੂ ਬਚਾਉਣ ਵਾਲੇ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੂੰ ਪ੍ਰਣਾਮ। ਦੋਹਾਂ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਬਹਾਦਰ ਮਾਰੇ ਗਏ ਸਨ। ਇੱਕ ਦੇਸ਼ ਦੇ ਬਹਾਦਰ ਦੂਜੇ ਲਈ ਕਾਫਰ ਬਣੇ ਅਤੇ ਦੂਜੇ ਕਾਫਿਰ ਪਹਿਲੇ ਲਈ ਮੁਜ਼ਾਹਿਦ। ਮੇਰੇ ਪੁੱਤਰ ਨੇ ਰੇਡੀਓ ਟੀਵੀ ਤੋਂ ਇਹ ਸਾਰਾ ਸੱਚ ਝੂਠ ਸੁਣਿਆ ਸੀ, ਇਸੇ ਲਈ ਉਹਦੇ ਜ਼ਿਹਨ ਵਿੱਚ ਬਹਾਦਰ ਅਤੇ ਕਾਫਿਰ ਦਾ ਭੇਤ ਹੱਲ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋ ਰਿਹਾ। ਲੜਾਈ ਦੇ ਉਨੀ ਦਿਨੀ ਇੱਕ ਹੋਰ ਅਜੀਬ ਘਟਨਾ ਘਟੀ ਸੀ। ਗੁਆਂਢੀ ਦੇਸ਼ ਨੇ ਅਚਾਨਕ ਹੁਸੈਣੀਵਾਲਾ ਸਰਹੱਦ ਉੱਤੇ ਹਮਲਾ ਕਰਕੇ ਉੱਥੋਂ ਦਾ ਕੁਝ ਖੇਤਰ ਆਪਣੇ ਕਬਜ਼ੇ ਵਿੱਚ ਕਰ ਲਿਆ ਸੀ। ਕਾਫੀ ਬਚਾਓ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਪਰ ਉਹ ਹੁਸੈਣੀਵਾਲਾ ਵਿੱਚ ਲੱਗੇ ਸ਼ਹੀਦਾਂ ਦੇ ਬੁੱਤ ਚੁੱਕ ਕੇ ਲਾਹੌਰ ਲੈ ਗਏ ਸਨ, ਜਿੱਥੇ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੇ ਬੰਬ ਕਾਂਡ ਕੀਤਾ ਸੀ
सांडरस मारिया सी, जेलां कट्टियां सन, टॉर्चर सहे सन, ते हस हस फांसी दे रस्से गल पाए सन। जिस लाहौर की आज़ादी लई उन्हां शहादत का जाम पीता सी, उस लाहौर के बाजारों विच शहीदां दा जलूस कढ़िया गया सी, पर उन्हां जलूस के अर्थ बदल दिते सन। मेरे पुत्र ने यह सारा प्रोग्राम लाहौर टीवी ते देखिया सी, उदों ही उस पुछया, ये की कर रहे ने डैडी, शहीदां नूं श्रद्धांजलि पेश कर रहे ने या जित दा जशन मना रहे ने? बहादरी दिखा रहे ने, शहीदां नूं शर्मिंदा कर रहे ने। मेरे मूहों ना चाहुंदिया भी अचानक ही निकल गया, पर ये तां सांझे मुल्क दे शहीद सी डैडी, सांझे शहीद। मुंडे ने अपनी हैरानी प्रगट की, हाँ हाँ, पर हुणे वंडे हुए दो मुल्कां विच एक मुल्क दे ही शहीद रह गए ने मेरे बेटे। सुने डैडी, उन्होंने तो इन्हां शहीदां दे नाम भी अपनी हिस्टरी की किताब विचों कढ छड्डे ने। हिस्टरी भी तो पुत बंदे ही लिखते ने, किसी का नाम पा देण ते किसी का कढ छड्डण, भावें किसी नूं हीरो बना देण ते किसी नूं जीरो। मैं अपने चेहरे की दुख की रग छुपाउणा चाहुंदे होए भी नहीं सी छुपा सकिया। हीरो हुंदे ने जां बनाए जांदे ने डैडी? मुंडा एक होर सवाल पुछदा है। कदी कदी बनाए भी जांदे ने बेटे, सियासतदान सब कुछ कर सकते ने। कालियां दा हीरो गोरियां लई हमेशा जीरो ही रहा, ते गोरियां ने आपदा जीरो भी सदा हीरो बना के पेश कीता। काला हीरो भी उन्हां लई बास्टर्ड ही रहा, बास्टर्ड। की कोई सारी दुनिया का शहीद नहीं अखवा सकता डैडी? प्रश्न जिन्ना सुभाविक सी उन्ना ही गुंजलदार। कदी मौका जरूर आवेगा बेटे, पर अजे धुंद है, हनेरा है, साजिश नुमा माहौल है। पिछले दिनी पंजाब दे एक उगे शहर विच एक हादसा वापर गया। दो फिरके उलझ पए, तेज धार हथियारां नाल लड़ाई लड़ी गई, पुलिस नूं गोली भी चलाउणी पई। एक फिरके दा काफी जानी नुकसान होया। एक अखबार ने सुरखी लाई कि देश के अमन पसंद शहरियों पर कुछ तत्वों ने तेज धार हथियारों से हमला किया, जवाबी कार्रवाई में कुछ गुंडे मारे गए और 100 जख्मी हुए। दूजे फिरके दे अखबारां ने मोटे अखरां विच खबर छापी कि धर्म की रक्षा करते हुए कुछ बहादुर लोग शहीद होए, उन्हां दा नां इतिहास के वर्क्यां विच सुनहरी अखरां नाल लिखा जाएगा, जिन्हां ने धर्म की रक्षा लई अपना खून डोलिया। मेरा पुत्र अखबारां लैके मेरे कोल आया ते दोवें अखबारां मेरे मूहरे धर के पुछण लगा, डैडी शहीद गुंडे कदों हो जांदे ने ते गुंडे शहीद कदों बन जांदे ने? ये छोटी लड़ाई है मेरे बेटे, एक फिरके दे शहीद विरोधी फिरके लिए हमेशा गुंडे ही रहिंदे ने, ते अपने गुंडे भी उन्हां नूं शहीद लगते ने। फिर उन्हां दी पछाण कौन करेगा, किवें होवेगी उन्हां दी पछाण डैडी? वड्डी फैसला कुन लड़ाई ही उन्हां दी पछाण करवाएगी। तू जदों वड्डी लड़ाई लई तैयार होवेगा तैनूं सब कुछ समझ आवेगा, पर हाले वक्त नहीं आया। वो वक्त कदों आवेगा डैडी? मुंडे की अजे भी तसली नहीं सी हो रही। मैं मुंडे के प्रश्न की रोशनी विच बड़ी ही गंभीरता नाल सोचण लगता हाँ। मेरी सोच विच वो बेचैन लोग आउंदे ने जो सारी मनुखता लई चंगे सुफने बीजण दा अहद करके तुरे, मनुख की होनी की तरतीब बदलन लई उन्हां मसालां चुकियां पर अद विचाले ही रह गए, ते उन्हां दियां अखां दियां चिमणियां विच सूही सवेर रत बन के फैल गई सी। अजे एक लंबी लड़ाई मनुख ने लड़नी है, सांझे शहीद पैदा करन लई, सांझे शहीद। मैं अपनी सोच विचों निकलदे आखदा हाँ, कौन लड़ेगा वो लड़ाई डैडी? हुण मुंडा जिवें उस लड़ाई की तांग रखता होवे, तू भी लड़ सकदा है, मैं भी, तेरे बच्चे भी, ते शायद उन्हां दे बच्चे भी। अंतिम ते फैसला कुन लड़ाई? मेरा जवाब सुन के मुंडा चुप हो गया सी, शायद वो लड़ाई की तैयारी बारे सोचण लग पिया। कई दिन इंज ही बीत गए, मुंडे विच काफ़ी तब्दीली आउण लग पई सी। वह लोड़ नालों ज़्यादा गंभीर रहन लग पिया, निक्की निक्की गल नूं भी पुण छानण लग पिया सी। एक दिन आके कहन लगा, डैडी डैडी अपना गुआंढी राम लाल शहीद हो गया। बेटा, राम लाल शहीद नहीं होया, मरिया है।
उदी मौत हो गई है, मर गया है राम लाल। नहीं डैडी, राम लाल शहीद होया। मेरा मुंडा बार बार आखी जा रहा सी, मनन विच ही नहीं सी आ रहा। मैं अखीर विच तंग होके पुछा, क्यों किवें? उदी घरवाली मुहल्ले दियां तीवियां नूं दस रही सी बई उह जिन्ना चिर जिउंदा रहा बीमारी गरीबी ते भुख नाल घुलता रहा ते आखिर मुक गया लड़ता लड़ता। मुंडे ने बड़ी गंभीरता नाल कहा, मेरी अखां विच बिजली चमकण लग पई। पल दी पल मैनू जापिया जिवें मेरे मुंडे नूं उस अमुक लड़ाई की समझ पै गई होवे जो साडे सांझे शहीदां ने अजे लड़नी है। दोस्तों, ये सी कहानी शहीद KL गर्ग की कलम तो। उम्मीद है तुहानू ये कहानी पसंद आई होवेगी। होर भी कहानियां सुनने के लिए पंजाबी साहित्यक मंच यूट्यूब चैनल सबसक्राइब कर लेना ते नाल दी नाल बैल आइकन दब लेना ताकि हर एक वीडियो तुहाडे तक जरूर पहुँच सके ते वीडियो नू वध तों वध अपने दोस्तों दे नाल शेयर करना। तो मिलते हैं जी एक नवी लिखत लैके, तद तक लई सत श्री अकाल।